जादू चला के मन मताए डारना, मया के जादू चला के मन मताए डारना। गांव शहर पारा पारा देखव संगी हो, आप मन अपन पसंदीदा कार्यक्रम जोहार सितारा। अउ आज जोहार सितारा में जेन सितारा चमके बर आए हवे, वो हे हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध लोक गायिका दीपशिखा जी। तो दीपशिखा जी, आप मन के हमर ये चैनल में, हमर ये कार्यक्रम में स्वागत हे। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आप मन के बहुत बहुत धन्यवाद मोला यहाँ बुलाए बर। तो दीपशिखा जी, हमर मन के गोठ बात तो अभी सरलघा चलही, फिर शुरुआत बढ़िया गाना से हो जाए, फिर गोठ बात ला हम ह आगू लमाबो। जी बिल्कुल, अभी देवारी त्योहार अवैया हे और अभी गौरा गौरी के ही सीजन चलत हे, तो मैं शुरुआत भी गौरी गौरा से ही करना चाहत हूँ। जोहर जोहर मोर गौरा गौरी, सेवर लागों मैं तोर। जोहर जोहर मोर गौरा गौरी, सेवर लागों मैं तोर। गौरा गौरी के मड़वा छवायों, दुलरू परवना के हंसा। गौरा गौरी के मड़वा छवायों, दुलरू परवना के हंसा। जोहर जोहर मोर ठाकुर देवता वो, सेवर लागों मैं तोर। जोहर जोहर मोर ठाकुर देवता वो, सेवर लागों मैं तोर। भाई, बहुत बढ़िया हे। देवारी के बेरा हावे, वो आप मन गौरा गौरी गीत ले अतका बढ़िया शुरुआत करेव। तो दीपशिखा जी, आप मन अपन जन्म स्थान के बारे म, अपन जोन, जी। जे जगह में जिहाँ ला आप आए हावो, जिहाँ ला आप अतक बढ़िया सिंगर बने हावो, जी। ओकर बारे में थोड़ा से हमला बतातेव। मोर जन्म स्थान भिलाई हे। मतलब जन्म वहाँ भिलाई में हो हे, ओकर बाद मोर पढ़ाई बस्तर में हो हे। और आगे पूरा 12वीं तक पढ़ाई वढ़ाई पूरा बस्तर में ही हो हे। और ओकर बाद अभी मैं यहाँ रायपुर 2 साल से यहाँ हूँ। अच्छा, तो स्कूल जीवन में कैसन ढंग से आप गायकी करत रहे हवो? नॉर्मल जैसे कंपटीशन होथे स्कूल में, तो मैं यहाँ 15 अगस्त हो गए, 26 जनवरी हो गए, तो एमे मैं भाग लेंव और जीत भी जाऊँ, तो मोला पता नहीं रहिस हे कि आगे चल के मतलब गायकी ला मैं यहाँ अपन प्रोफेशन बना लूँ करके। तो बस ऐसे शुरुआत आपके गायन में एक बहुत सुघर, एक सुरीला सफर हे। जी। तो वो सुरीला सफर के शुरुआत कौन ढंग ले होइस? पारिवारिक थोड़ा से पृष्ठभूमि के बारे में थोड़ा सा चर्चा करते हैं। मोर फैमिली बैकग्राउंड से कोई भी ये म्यूजिक लाइन में नहीं है। त घर से तो शुरू में ऐसे कोई सपोर्ट नहीं रहिस हे। जब मैं स्कूल वगैरह में गात रहे हूँ तो टीचर्स मन भी बहुत सपोर्ट करे और वहाँ एक छोटे से टीम रहिस हे, जहाँ बस्तर में, जहाँ से मैं हूँ, तो वहाँ पे एक छोटी सी टीम रहिस हे। वहाँ के कुछ गुरुजी मन हे, पटेल सर हे और मोर एक मामा हे, पप्पू मामा, ते और सिन्हा सर हे। तो ये मन का हे, मोर पीछे थोड़े से छत्तीसगढ़ी गाना की तरफ मोर रुझान, ओकर मन साथ बैठ के थोड़े से प्रैक्टिस में ऐसे ऐसे करके धीरे धीरे फिर वो हा मोर अंदर आइस। स्कूल जीवन में घलो आप मन लोक कला मंच में जावत रहे हो का? नहीं, स्कूल टाइम में नहीं गे हूँ मैं, हाँ, काबर कि बस्तर से मैं हूँ, तो बस्तर में छत्तीसगढ़ी के कोई ज़्यादा नहीं है वहाँ, है ना। और म्यूज़िक लाइन में वो बहुत पीछे है, तो बस्तर में उतना नहीं रहिस हे। कुछ आर्टिस्ट मन है, जैसे जो कलाकार मन म्यूज़िक के प्रति बहुत ज़्यादा ओकर मन के प्यार है, रुझान है, तो वैसन मन के संगत में थोड़े से समय मैं बिताए हूँ, तो बस बाद में फिर मैं, हाँ, लोक कला मंच की तरफ फिर आ। चलो, चलो, अच्छा है, बहुत बढ़िया गोठ बात होवत हे। एक ठन अउ गाना सुना दो, तहन फेर हमर गोठ ह लामही। एक पतरी रैनी बैनी राय रतन वो, दुर्गा देवी तोरे शीतल छाँव चौकी चंदन पीढ़ो ले गौरी के होथे मान, जैसे गौरी वो मान तुम्हारे तैसे करो। करों असनान कोरवा असन, डोहड़ी परवा छछल गे डार पान ला खाथे वो, फूले पहिरथे खेले सगुरी के पार। भाई, बहुत बढ़िया आप मन गावत हावो, बहुत बढ़िया गोठ बात करत हावो। आप मन लोक कला मंच के बात करें तो लोक कला मंच में कैसे आपके आना होइस अउ कतका दिन तक आप लोक कला मंच में कार्यक्रम करे, उहाँ ले का चीज बाहर निकलिस कि आप अतक बढ़िया भी गावत हावो? जैसे कि शुरुआत स्कूल से होए रहिस हे। फिर जब मैं ह 12वीं करेंव, ओकर बाद मतलब वही वहाँ की जो टीम रहिस हे, ओकर मन साथ में बैठकी में बैठत रहेंव। एक बार राजनांदगांव से वहाँ प्रोग्राम आइस और वहाँ में मोला गाए के मौका मिलिस। तो वहाँ में जब गाएंव ना, तो फिर मोला फिर वहाँ के जो आए रहिन हे साथी कलाकार मन ह, ओ मन फिर मोला बोलिस कि गुड़िया, आप वहाँ आओ, हमर मन साथ कार्यक्रम करो, एक दो बार आ जाओ, ऐसे करके। तो परिवार, मतलब पापा भी बहुत खुश होइस, मम्मी पापा मन भी कि चलो, लड़की मतलब गात हे तो पसंद करत हे, तो थोड़े से सपोर्ट होना चाहिए। तो बाद में फिर परिवार के भी सपोर्ट होइस, तो ऐसे करके फिर मैं लोक कला मंच ला मैं शुरू करेंव। अच्छा, तो अभी वर्तमान में आप लोक कला मंच में कार्यक्रम दे बर जाथो कि नहीं जावो? अभी करथों, अभी तो कोरोना काल हे, इस समय तो सब कुछ बंद हे, लेकिन करथों मैं हा, काबर के हम कलाकार मन जब तक मंच में नहीं जान तो हमन ला अच्छा नहीं लगे, भले थोड़े ही सही, लेकिन मैं हा करथों अपन तरफ से, बिल्कुल अच्छा लगथे। एक ठन अउ बने असन गाना सुनाओ, तहान फेर गोठ बात हमर मन के अउ होही। जी, बिल्कुल। एक सुआ गीत सुनात हूँ मैं। बिल्कुल, स्वागत है, स्वागत है। मोरे कंपोजिशन है। अभी अभी अवैया है, तो मैं ओला बिल्कुल सुना देता हूँ। तरिहा रे नाना नाना मोर नाना, तरिहा रे नाना नाना मोर नाना, चलो नाचे ला जाबो रे सुवना। मोर मयारू के पारा म जाबो रे सुवना, मोर मयारू के पारा म जाबो रे सुवना। तरिहा रे नाना नाना मोर नाना, तरिहा रे नाना नाना मोर नाना, मोर मयारू के पारा म जाबो रे सुवना, मोर मयारू के पारा म जाबो रे सुवना। बिल्कुल, आपके मयारू के पारा म आप मन बिल्कुल जाओ अउ आप मन के इसने गाना बढ़िया चलत रहय। अउ का हे कि जैसे हमन लोक कला मंच में आपके चिन्हारी होइस, पहचान होइस। जी। अभी जेन ढंग से आप एल्बम मन में गाना गावत हव, अउ लगातार गावत हव, जी। तो ये एल्बम में गाए के शुरुआत कैसे होइस? मैं यहाँ रायपुर अभी 2 साल से यहाँ रायपुर में हूँ। और यहाँ जब मैं रायपुर आए हूँ तो मैं म्यूजिक के पढ़ाई करे बर आए हूँ। तो यहाँ मोर कुछ कलाकार मन से पहचान होइस, काबर के संगीत में मोर शुरू से रुझान है, छत्तीसगढ़ी मंच करतेच हूँ। तो पहली से भी मोर इच्छा है और मैं पहली भी करे हूँ एक दो बार, बट उतना नहीं कर पा रहे हूँ। फिर अभी जब रायपुर आए हूँ और भगवान माँ सरस्वती की कृपा है कि मोला बहुत जल्दी चांस मिल गए और मैं ओकर बाद लगातार बहुत सारे काम करे हूँ। शुरुआत गौरा गौरी से ही करे हूँ, केके कैसेट से ही करे हूँ। तो ओकर बाद से फिर कतेक अकन अभी लगभग एल्बम में आप गाना गा चुके हवो? लगभग, मतलब मैं अपन अंदाजा से बोलूँ तो कम से कम लगभग 90-100 तो हो ही गए। वाह, वाह, बहुत बढ़िया। फिल्म में भी अभी आप मन जी हाँ, फिल्म में भी अभी ज़्यादा समय होय नहीं है, ओकर हिसाब से करत हूँ, फिल्म में भी अभी करत हूँ मैं। तो अभी आप संगीत शिक्षा के बात करत रहे हो। जी। तो वो संगीत शिक्षा के बारे में थोड़ा सा बताओ कि कौन ढंग से अभी का पढ़ाई करत हो आप संगीत के क्षेत्र में? संगीत में मैं यहाँ रायपुर कमला देवी से म्यूजिक के क्लासिकल ट्रेनिंग लेवत हूँ और दीपक बेडेकर सर मोर गुरुजी हैं, मैं ओकर से सीखत हूँ क्लासिकल। अभी डिग्री करत हूँ और ओकर बाद एमए करहूँ और ओकर बाद फिर कंप्लीट हो जाही मोर। बहुत बढ़िया है, शुभकामनाएं। बहुत बढ़िया आप मन काम करो, गावो। जी। हमन ला एक ठन अउ गीत सुनाओ तहन। जी, अब का सुनाओ सोचत हों मैं। बिल्कुल, बिल्कुल, सुनाओ, सोचो अउ सुनाओ। कर डारे मोला तैहा दीवानी, मया मा फंसा के रे तोर, हाले ला दिल के कैसे सुनाओ, नइ माने मन बैरी मोर। प्यार होगे रे, दीवाना बेकरार होगे ना, दिल मोर दीवाना बेकरार होगे ना। वाह वाह, बहुत बढ़िया हे। अउ ऐसे में प्यार व्यार होए कि नहीं होए हवे कि सिर्फ गाथव हर? अभी तो मोला मोर संगीत से बहुत प्यार हे। अभी मैं सीखत हूँ और माँ सरस्वती के कृपा रहे तो हमेशा मोला संगीत से बहुत प्यार रहे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। जी। अगर अपन जो रुचि हे, अपन जेन काम हे, हम अगर ओखर ले मया करबो, तभे हमला सफलता मिलही। जी। ये आपके विचार बहुत बढ़िया हे। जी। हमर युवा पीढ़ी जैसे अभी नवा जेन सिंगर बनना चाहत हे, ओमन ला बताओ कि एक सिंगर बने के लिए कतका मेहनत करे ल पड़थे अउ कतका हमला रियाज करे ल पड़थे। ऐसे ही दीपशिखा सबके आगू म सिंगिंग नहीं करत हावय, ओकर एक सिंगर बने के पाछू कतका रियाज हे, मेहनत हे, थोड़ा गोठियातेन। जी, मैं ये बारे में सिर्फ इतना बोल सकत हूँ कि रियाज ही आपके सबसे बड़े ताकत हे। जतका आप मन समय दो रियाज में, उतका अच्छा आप मन निखर के सामने आहू। और सबसे बड़ी बात मैं आज के युवा पीढ़ी मन से बोलना चाहत हूँ कि अपन घर के लइका मन ला सपोर्ट करो, ओकर मन के जो मंशा हे, अगर ओमन म्यूजिक में अगर रुचि रखथे तो आप मन ओकर सपोर्ट करो, क्योंकि बिना माता पिता के सपोर्ट के लइका मन फिर नहीं आगे बढ़ पाए और बाहर के दुनिया मन कतना सपोर्ट करही। घर के सपोर्ट सबसे बड़े चीज़ होथे। और मैं भी अगर आज यहाँ तक हूँ तो मोर माता पिता के बहुत सहयोग हे। मैं हमेशा अपन माता पिता ला धन्यवाद करत हूँ कि मोला संगीत के क्षेत्र में जाए बर और अतने अच्छा अच्छा कलाकार मन साथ मैं मिले हूँ। आज आपके साथ भी बैठे हूँ, मोर सौभाग्य हे सर। और ये आज जय जोहार के मंच में मैं आए हूँ और बहुत अच्छे अच्छे कलाकार मन साथ मैं यहाँ काम करत हूँ। ये मोर सौभाग्य हे सर, मैं अपन आप ला बहुत सौभाग्यशाली मानत हूँ। आप रोज जी। के घंटा रियाज करत हो? समय के ऊपर हे सर। कभी मैं हा अगर समय रथे तो मैं पूरा दिन निकाल देत हूँ, और जब समय नहीं रहे तो कम से कम 1 घंटा, 2 घंटा, 3 घंटा मैं निकाल ही लेत। लेकिन रियाज जरूर करत हो। लेकिन मैं करत हूँ। ये चीज ला मोला कहना हे जी। कि सफलता अतका आसानी से नहीं मिले, सफलता शॉर्टकट से नहीं मिले, जी। सफलता मेहनत से मिलथे। जी सर। ये हमर युवा पीढ़ी ले कहना रहिसे आपके माध्यम से। जी। अभी तो आपके गायकी के शुरुआत होए हवे। जी। अभी आप विधिवत संगीत के शिक्षा भी ग्रहण करत हो। आगे आपके गायन के क्षेत्र में कैसन कैसन इच्छा हवे? एक होथे ना सपना, हाँ। कैसन कैसन टाइप के आप गाना गाना चाहत हो? मैं हा छत्तीसगढ़ी हमर कल्चर के मैं हर तरह के गाना ला मैं गाना चाहत हूँ। जैसे पारंपरिक से तो मोर शुरुआत हो गए हे, कमर्शियल मैं करतेच हूँ, और जो भी हमर छत्तीसगढ़ विधा में आथे, वो सब तरीके के गाना ला मैं हा गाना चाहत हूँ। काबर के ये मोर सौभाग्य होही कि मैं अपन छत्तीसगढ़ के, मतलब माटी बर मैं अगर कुछ कर पाहूँ और अगर मैं यहाँ के गीत मन ला अपन गला में ला सकूँ तो मोर लिए बहुत बड़ी बात हो जाही। बढ़िया। तो मैं कोशिश करहूँ कि ऐसे जब भी ऐसे कुछ भी मिलही मोला तो मैं अपन तरफ से करहूँ। हिंदी गायन के बारे में कुछ सोचे हो आप मन? मौका मिलिस हिंदी में गाए के बारे में? जी, मैं छत्तीसगढ़ी गाए से पहले, अब मतलब स्वाभाविक हे कि हर कलाकार पहली हिंदी से ही शुरुआत करथे। बिल्कुल, बिल्कुल। अब ओला पता भी नहीं होय कि वो कलाकार हे भी या नहीं हे, लेकिन गाना हर कोई गाथे। तो मैं हा अभी स्कूल में भी जैसे पहले भी करत रहूँ या ऐसे, तो हिंदी गाना से ही करों। मोर लता जी, लता मंगेशकर जी मोर, मतलब मैं ओला अपन आइडल मानथों, बहुत ही मैं ओला मानथों। तो मैं हा ओकर गाना ला मैं सुन सुन के शुरुआत करे हूँ। शुरुआती दिनों में कोई शिक्षा ग्रहण नहीं करे हूँ, मोर आइडल गुरु वही हे, बस ओला सुनत रहे हूँ। और बाद में फिर हमर छत्तीसगढ़ के जितने भी महान गायिका मन हे, गायक मन हे, वो सब मन से मैं हा सीखे हूँ सुन सुन के। नहीं, ये तो बहुत बढ़िया बात हे। और आप मन ओकर बारे में बताए कि हिंदी ले ही शुरुआत होथे, धीरे धीरे हर तरह के हमला अपन कला जीवन में प्रयोग करना चाहिए। जी। एक ठन मस्त वाला अउ बढ़िया वाला गाना सुना दो हमर संगवारी मन ला। का सुनाओ? ए रे सजन माते हे मन तोरे पिरत मा रे, ए रे सजन माते हे मन तोरे पिरत मा रे, मया के जादू चला के मन मताए डारे ना, मया के जादू चला के मन मताए डारे ना। वाह, बहुत बढ़िया हे, बहुत सुंदर गायन हे। जी। अउ मैं देखत हौं कि गायकी के साथ साथ आप मन आजकल शूटिंग वूटिंग में घलो जावत हो कहिके सुनत हौं। जी, जी। तो एक गायिका ला या एक गायक ला, जी, जब कैमरा फेस करना रथे तो का अनुभव होथे, तेला बताओ तो। बहुत मुश्किल होथे, काबर कि मैं भी कभी कैमरा के सामने ऐसे नहीं आए रहे हूँ, तो बहुत, मतलब अनसिक्योर फील होए मोला कि कैसे करना है, का करना है, नहीं पता। बस शुरुआत में जैसे क्रोमा शूट रहा है, स्टूडियो वर्जन रहा है, तो लिपसिंग बस अपन गाने के यहाँ धीरे धीरे थोड़ा थोड़ा करना है ऐसे करके, तो वैसे करके शुरुआत करो। वैसे दिक्कत होथे शुरू में, हर नया कलाकार ला होथे। तो अभी एला ये मानन कि जोन गायन के क्षेत्र में भी काम करत हे, जी। तेन मन ला डबल रोजगार मिल गे। नहीं, मतलब गाना गावे के पैसा मिलबेच करथे, है ना? शूटिंग में जाके घलो पैसा मिलत होथे, तेला तो डबल रोजगार मानबो कि नहीं मानबो? अगर एक्टिंग ला अपन प्रोफेशन बना लेहू, तो वो अलग चीज़ हो जाथे। और मैं हा अगर अपन गाना में अगर मैं दिखत हूँ, जैसे कि गौरा गौरी में अभी मैं करके आया हूँ, तो गौरा गौरी में दिखत हूँ, तो वो अपन वो है कि वो आजकल यूट्यूब के ज़माना है, तो अभी ऐसे है कि सिंगर मन ला लोग देखना चाहत हे। जैसे पहले नहीं देख पाए सीडी वगैरह में, अब लोग मन देखथे ना कि हाँ, ये हा एकर गाना है, ऐसे करके, तो पब्लिक ला भी अच्छा लगथे, वो मन भी थोड़े एंजॉय करथे कि वीडियो भी चलत हे और सिंगर भी दिखत हे, तो एकर कारण ये अभी चलत हे ज़्यादातर, और अच्छा भी लगथे। गायन के अलावा जी। दीपशिखा जी ला अउ का जिनिस बहुत बढ़िया लगथे? मोला वैसे पेंटिंग वेंटिंग के बहुत शौक है। मैं शुरू से कला प्रिय, मतलब जो भी जिसमें भी ऐसे थोड़े से अलग ही टाइप के फोटोग्राफी है, पेंटिंग हो गए, और अच्छे अच्छे जगह लोकेशन में घूमना मोला बहुत पसंद है, बहुत अच्छा लगता है। चलो, आप मन एक हमर मन सन गोठ बात करे, विस्तृत चर्चा करे। जी। और जावत जावत एक ठन अउ गाना सुने के हमर मन के इच्छा होवत है, ओकर बाद फिर हम जाए के बेरा वाला जय जोहार करबो। जी, मनमोहनी गा देथों। है ना, वो गाना अच्छा चलत हे। मृगनैनी सुना देथों मैं, मुखड़ा बस। मोहि डारे मोला मन मोहना, मीठ मीठ लागे बोली बैना। मोहि डारे मोला मन मोहना, मीठ मीठ लागे बोली बैना। तोरे आँखी के रे धार, तोर गजरा कटार, दीवाना मोला नीक लागे ना, दीवाना मोला नीक लागे ना। बहुत बढ़िया दीपशिखा जी, आप मन हमर ये कार्यक्रम में आयो, हमर ये कार्यक्रम के शोभा बढ़ायो। जी। और अतका बढ़िया गोठ बात आप मन हमर मन सन करे, सुग्घर सुग्घर गीत सुनायो। जी। तो आप मन हमर ये कार्यक्रम में आयो तेकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। जी, जी। जय जोहार। आप मन ला भी बहुत बहुत मैं हा शुभकामनाएं देत हूँ दिवाली त्योहार के, और पूरे छत्तीसगढ़ के जनता ला मैं हा अपन तरफ से दिवाली के त्योहार के बधाई देना चाहत हूँ। और बहुत बहुत मोला अच्छा लगत हे आज जय जोहार के चैनल में आके। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, अइसने हमर कार्यक्रम ला आप मन लगातार देखत रहो। हमर नवा नवा मेहमान मन सन, नवा नवा कलाकार मन सन हमन आप मन के मुलाकात करवात रहबो। तो आज बस अतकेच, अब देवो अपन संगवारी चंपेश्वर गोस्वामी ला विदा। जय जोहार। जय जोहार।